वो तो गौर ने गईबे न करी यहाँ पर बस लाइट को भैया वाइट ही रहने दीजिए, लाल पीले मत करिए। कैमरा इसके वाला दूसरा लगल बात तो नहीं, सब तीनों आदमी मिला के गाइब जाता अच्छा लगे। हाँ गाइए गाइए गाइए। गाई जाना स्टार्ट करी जाना कब हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। माही जी मनीषा जी आप लोग भी आ जाइए। त्रिदेव हम लोग हैं, पचदेव हो जाते हैं। भैया के मन बा तनी मन जगह कम बा लेकिन ठीक बा। कि हमारा रहते बोल रे शेरवा कवना बात के चिंता बा। मिले न आई पापा भैया के डरे जानू हो छापा पड़ल बाटे घरे। तो जी आपके भाई गोले बा हमारा रहते बोल रे पगली कवना बात की चिंता बा। अब आजुओ के डेट में बलिया में कोई बोलता ही रे। जहाँ हमारे कनक भैया हैं, योगेश भैया हैं, ये हमारे कुल भैया हैं, कुंदन भैया हैं, इतने भैया लोग हैं, साथ में सनी भाई हैं। तब आजुओ केहू बोल दी भैया कि तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा। तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा। हमारा रहते बोल रे भैया कौन बात की चिंता बा। हमारा रहते बोल रे कौन बात की चिंता बा। तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा। तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा। निशा जी खाती कहे बकोलू भैया जौन मुस्की मारत नहीं वो मुस्की खाती कहे बकोलू भैया ऐसा मुस्की मारले बड़ी के मोय उठ लाल हो गइल बा। सुनी बाडू दिलवा में मचवाले हलकाई गोरी बाडू दिलवा में मचवाले हलकाई गोरी सजनवा मारे हलका हलकाई सजनवा मारे हलका हलका हाफ नोट बढ़ा लो ना। हमार कलू भैया इशारा कइले बड़न आम अभियंता। एगो गाना हमारा आइल बा आम अभियंता, नया गाना बा, अभी एकर खाली ऑडियो आइल बाटे। भाई हमार आम अभियंता गाना कितना लोग सुन ले बाटे? सुन ले बड़ा लोग। नया एगो नाम दे दी हलो। आम के नया नाम दे ऐसे दिले बनी जब भैया कि गाँव जवार में केहू तनियो मनी हचकत कि ना। पहले लोग पढ़ल लिखल आदमी के इंजीनियर आदमी के अभियंता कहे, अब तनियो मनी हचकत रहता तहार नाम अभियंता हो जाता। कुकुर बिलाई के हमारे अभियंते चाचा कहल। अभियंते चाचा कौन में सुन ले बनी जा जौन कुकुर विकलांग होके वो अभियंता कुकुर है। तो ही पर जब लंगड़ा लंगड़ा आम के हमें अभियंता हम कोई सके नहीं जानू जी।
अरे देखिए हमारे सोनू भी हमारे गार्जियन भैया के यहाँ जौन जलसा लगल रहे वो जलसा के जवाब में आज पुनः हमरा कनक चाचा जी के यहाँ उतना जबरदस्त जलसा लगल बा। सब गार्जियन के बार बार प्रणाम बा। कल भैया ओए राहुल भैया कलू भैया कौनो भैया चलो बजाओ। अरे की टेस्ट जेकर बेस्ट हा अरे जनेला पूरा जनता जनता की लंगड़ा से बढ़िया आम लंगड़ा से बढ़िया टेस्ट कोनो आम के ना हो। गोलू भैया ऐसे से उठा ली कैसे बिरहा वाला भाव में गोलू भैया की टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता। गोलू भैया त ले ले यही जाऊ हे याम यो भैया एगो लाइन मिस कर देनी जा कलू भैया गाना में कि टेढ़े टेढ़े बीच के कराइली हटांगा टेढ़े टेढ़े बीच के कराइली हटांगा अरे त ले ले यही हटा जाऊ हे याम यो भैया ले ले यही हटिया ऊ हे याम यो भैया। सनी भाई यही बाबे बोले लिखिला भले तो जत बानी रुमाल पहले फोटो ये हो जाओ। हाँ थैंक यू भैया ये जरूरी बा याद कैसे रहेगा याद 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 बस याद रह जाती है। थैंक यू भैया बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया लिखिलो भले तो जत बानी रुमाल आज टेक्स्ट में से चल गई। पहले लोग लिखत रहे चम्मच में जीरा हमार वाली ही लाखों में हीरा। पहले ग्रीटिंग कार्ड चले तो वह नया साल पे एगो गर्लफ्रेंड वगैरह के बोला ले बिया लिखिला भले तो जत बानी रुमाल लिखिला भले तो जत बानी रुमाल बोला ले बिया मार मिले खाती नया साल हुले हब होली चुमा दोनों गाल पर हम हुले हब होली चुमा दोनों गाल हम हुले हब असनीली है चुमा दोनों गाल पर अरे तब बोलो ले बिया जी हेल्दी बानी नु शरीर एकदम भरल भरल बा लेकिन भैया तो निशा जी खाती कही दिए बा पत्थरे बोला मुंह में रस बड़ी होला लेकिन निशा जी तनी भरल बड़ी खाता पीता शरीर है। कलू भैया कि जौवन मजा मिले नहीं तो सक आला जाई तो सक आला जाई